राम राम, आदाब, सत श्री अकाल सारयां नै। तो स्वागत है आपका अपणा एक और नया व्लॉग में। टाइम हो रहा था 1:30 या 1:45 का टाइम हो रहा था, 2 भी बज सके हैं। रोटी राटी खा के ना 1-1.5 घंटा, कई बार तो 2 घंटे भी मैं सोया करूँ। रोटी खाण पाछै भी कोई हिम्मत नहीं आ करती काम करण की, बस बर्तन बुर्तन भी धो दिया तो ठीक सै, नहीं सोचा मैं उठ के धो ल्यांगे। यो टाइम हो रहा था 4 बजे का, 4 तो ऊपर टाइम हो रहा था, 5, 5:30 बजे का टाइम था। धार धूर काढ ली थी शायद मैंने। डुगली न्यू बोली, "मन्नै कल ना कॉलेज में जाणा है, मम्मी मेरी शर्ट सिल दे।" मैं, "इस बिना के तेरे पे कोई शर्ट पहरण नै कोनी।" लेकिन होया करै, आपनै बेरा है, बच्चियां ताईं नए कपड़्यां का चाह होया करै। बोली, "मम्मी, इस जल्दी में तो सिल ए देवैगी, नहीं तो 2 महीने भी कोनी सीमती।" फिर मैंने भी या चीज़ सुन के जमा हर्ट होगी। बोली, "मम्मी, काम तो कर लूँगी मैं सारा, शाम का मतलब खाणा मैं बणा लूँगी, और तो के काम था, धार धूर तो काढ दी, तो गोबर गेर दिया था, और तू मेरी शर्ट सिल दे।" मां, "ठीक है।" या 6 या 6:30 आली चाय आ ली थी आड़ै, चाय भी मेरी आड़ै आई, पाणी भी आड़ै। फिर मन्नै भी सोच्या, मखा, ऊँ तो भी कविता कानां तळै किसकी बात मारे जावैगी। एक काम कर, भीतर कमरा में बैठ के ना आराम आराम तै सिल ले, चाहे खाणा बणाण की आम भरी ली इसनै, अर नहीं तो फिर तुम्हारा काम भी करेगी, तन्नै कपड़े भी सिल के देणे की। मैं भी थोड़ा बहुत लालच में आगी इस मामला में। हमने तीनों माँ बेट्यां नै पहलां तो बैठ के ना चाय पी, प्रधान जी जा रहा था खेत में, उसकी चाह खेत में तो कोनी पहुंचाई, न्यू बोल्या, "मैं गेड़ा मार के आऊँ, देख के आऊँ, इतने तो मैं ल्यूँगा।" तीनों माँ बेट्यां नै खूब खिलसबाजी करी, हाँसी बोली। मैं बोली, "डुगू, तू तो अपणे भैंस भूंसां ती बैर बांध ले आराम तै, मैंने गोबर गाबर तो डाल दिया। अर आधी शर्ट तो इसकी सिलगी, बस इब तो कफ कॉलर वगैरह ही लाणे रह गए, ये भी फटाफट जब तक खाणा नहीं बणता तब तक मैं सिल दूंगी इनती भी।" यो टाइम हो रहा था शाम का, 7 बजे का टाइम होगा आराम तै। गाणे चला के नै मस्त, एक जैकी श्रॉफ और माधुरी दीक्षित का सॉन्ग है, ऐ साहिब, मेरा फेवरेट सॉन्ग है। मैं मतलब जब भी चालू करूँ नी तो यो सॉन्ग मैं सुण्या करूँ, "देर से आना जल्दी जाना, ऐ साहिब ये ठीक नहीं।" हिंदी गाणा है, पुराणी मूवी है, पुराणा गाणा है, लेकिन मन्नै बहुत अच्छा लाग्गै यो, मतलब अच्छा लाग्गै। इब न्यू लाग्या करै, अच्छा बेरा नी के लागण लग गया, बोल्या मन पिता और बस कोनी बोल दिसता आगे। इतना ही ठीक है, और तो ज़्यादा बोलूँगी तो ऑब्जेक्शन उठ जाएगा। शाम नै खाणा भी आं भर ली थी, बोली, "मैं बनाऊंगी।" शाम नै खाणा खूणा खा के ना, मतलब मूवी लाग रहे थे देखण का, तो दूध पीऊँ थी मैं। डुगरी बोली, "मां, दूध धरया मेरा गिलास में, ल्या के दे।" मूवी नहीं, न्यूज़ देखण लाग रहे थे, क्योंकि मॉर्निंग इवनिंग जो टॉप 100 होया करै ना, टॉप 100 में सारा देश की आई जाया करै न्यूज़ खबर वगैरह सारी, बस मोटी मोटी सी पढ़ लेवां हां अपणै, बेरा पड़ जे है के कुछ हलचल अपणा देश विदेश में होण लग रही है। यो दिन था सवेरे सवेरे का, और तो मैंने सारी रेडी कर दी थी, लेकिन इसका बटन लाणे रह रहे थे। ये बटन अगर मैं दूसरे लगाऊं तो उन बटन लगाणा में और जो काज वगैरह करण में टाइम आपनै बेरा अच्छा लग जावे। ऊँ तो मैं न्यू कहूँ थी वहाँ दूसरे कपड़े पहर जाए, लेकिन बच्चियां का नए कपड़्यां का शौक होया है, अगर आपनै बेरा है इस चीज़ का। तो न्यू बोली, "मम्मी, एक काम कर, चिट बटन लगा दे, मैं दूसरे बटन तो लगावां भी ना, मेरा पसंद भी कोनी चिट बटन, मेरा पर्सनली, म्हारा सारा टाबर का पसंद है, मतलब चिट बटन लगावां तो हमें।" न्यू बोली, "मम्मी, वह लगा दे।" मां, "चल ठीक है।" मां, लाइट भी कोनी, प्रेस करेगी तो प्रेस तो चलो फिर भी न्यू इन्वर्टर पर बन जाएगी। मां, जी तो करै कोनी था तेरी आज की आज रेडी करने की, भाई आज पहर के जाओ। चल मां, ठीक है, कवर तो कर देवांगे रेडी। के यार, बच्चियां तै बढ़ के नै के है, इनकै गेल्यां है जो कुछ भी है, इनकी खुशी में तो अपणी खुशी है। शर्ट इसकै एकदम परफेक्ट एंड पसंद आगी थी। थोड़ी लूजे कपड़े पहरया करै या, मतलब टाइट वगैरह कपड़े कोनी पहरती, बिल्कुल लूज लूज ढीले ढीले, जो पाकिस्तान की हीरोइन नहीं पहरया करै उस टाइप की बिल्कुल लूज कपड़े पहरै। इसनै बाल कटवा लिए मेरे भी, बैंग्स पहलां तो कटवा लिए, अर ये भी इसनै अच्छे कोनी लागे। मैंने शुरू में तो थोड़ी सी इसकी लेंथ बड़ी कर दी थी, लेकिन मतरा नै न्यू बोली, "ना मम्मी, छोटी कर दे मेरी तो लेंथ, और मैं कंफर्टेबल नहीं उसमें।" और कफ मेरे बड़े बड़े, कॉलर कफ बड़े बड़े कर दिए। ये जितनी भी चीज़ें हैं ना, सारी मोबाइल में देखै और सेम मतलब सैंपल दे देगी कि इस तरीके की मेरी शर्ट बणा, इसे तरीके की मेरी पैंट बणा, मन्नै बणाणी पड़ै है। क्योंकि मेरी मजबूरी लगा लो या मेरा शौक लगा लो, किमें भी लगा लो, अपणे बच्चे कदे भी न्यू धक्का कोनी करते कि मतलब म्हारे तै शॉपिंग करवा के ल्या, और तै न्यू, "ना मम्मी, खुद सिल के दे, ना मम्मी, तू सिल के दे, म्हारै मैं सिलोड़े पसंद है।" तैयारी कर ली थी, 9:20 की बस आया करै सीधी हिसार की, 9 का टाइम हो रहा होगा। डुगू जा लिया था स्कूल में, डुगली जाण लग रही थी। शीशे तो बालक आपनै बेरा है, लिकड़दे बड़दे आंदे जांदे, शीशा में देख्या बिना तो कड़ै जावैं थे। चलो, दिन है इनके देखण के, अक भी बणै। आज मिलणा था एंट्री पास इनती। डुगी तै करके ना टाटा बाय, अर सारा काम मेरा गया था निमड़, यानी झाड़ू पोछा और पूरे काम हो गए थे। बाकी दोपहर नै खाणा बणाणा था। मैं एक काम कर ल्यूँ, यो मोटा मोटा मेरा काम भी हो ही लिया सारा, अर एक काम करूँ, न्हाणा धोणा मैं भी अपणा कर ही ल्यूँ। बाळां धोणे थे मन्नै आज। सैटरडे नहीं, फ्राइडे और मंडे मैं हेयर वॉश करया करूँ। फिर एकली बैठी थी, एकली बैठी बैठी तो मैं भी बोर होण लगी थी। मैं एक काम करूँ, के काम करूँ, चा बनाऊँ, चा पीऊँ। यो एक काम होया करै, आपने बेरा है अपना होता तो। वो एक काम हो रहा है, बोला ठा ली नैण काटड़े मुंडै। मैं इतने बाल भी सूख जाएंगे और खेत आला खेत में तै भी आ जाएगा। सवेरे सवेरे परोटे लेण खातर जा रहा था, सवेरे सवेरे परोटे आ जावैं तो पहले सारा दिन टेंशन फ्री हो जाया करां हमें। हमें मतलब, ये तो खेत में घास बहुत हो रहा है, ज्वार के, एक आधा तो ज्वार का ले आया करां, किमे जो घास के हो जाया करां, दो तीन परोटे। और मैं चाय पीने लगी थी, इतनी हाण में आ गया, बोल्या, "फीमण, मेरा तो नाम नाम बदनाम है, और चाय पीवै आप सारा दिन।" मखा रहण दे, दो घूंट थी। बोल्या, "दो घूंट हो चाहे चार घूंट हो, मैं तो कोई देख लूँ, कोप तेरा मुँह कै लग गया पाओगा।" और फेर न्यू कहोगी, "तेरा पापा घणी चाह पीवै, तेरा पापा घणी चाह पीवै।" मखा हो कहीं ना मारे, इतने न्यू कहना है, चाह बना ले अपने, और वा मन्नै बना के देणी ही देणी है तेरे तै। बस यूं ही म्हारी मीठी मीठी नोक झोंक बहस चालण दी। मैं तो भरोटड़े तैर ली इतने, और मैं चाह चढ़ाऊँ तेरा खातर। उस खातर चाह बना पाछै फिर तैयारी कर ली थी दोपहरा का खाणा की। घिया तोड़ ल्याई थी मैं, देख कितनी सुथरी घिया अपने खेत में लाग है। खीरा तोड़ ल्याई थी, अर या तरोई थी। मैं तरोई तो एक है, एक काम करूँ, आ तो दूध गेर के ना अर घिया बनाऊँ। दूध गेर के वैसे कम ए बनाया करां, लेकिन ये भी सीजन में थोड़ी अच्छी लाग है। ये देख दूध डाली ओड़ी, इसमें गचका घी डाल के ना खीरे खारे मिर्चां गेला गेला लासी का मग्गा और दोपहरा का टाइम हो 1:30-2 का, तो भाई सच में खाणा खा के ना जमा, न्यू नी कहा करां, आत्मा तृप्त हो जाए। परमात्मा हमेशा यानी सबनै खाणा पीणा बढ़िया देंदा रहो बस एन ले। यही दुआ सब तै कि मतलब सुथरा कमाओ और सुथरा खाओ। आज की सब्जी रोटी खा के ना, क्योंकि रोज रोज तो अगर दूध डालां तो सब्जी में इतनी टेस्टी लगदी कोनी, लेकिन आज तो पर्सनली मन्नै बहुत ज़्यादा टेस्टी सब्जी लगी। सब्जी में के डाला था, घिया थी और अपना जो प्याज था, लहसुन था, वो तो। बाकी इसमें जो दूध वाली सब्जी, इसमें ज़्यादा तेज़ मसाले वगैरह तो होया कोनी करते, नॉर्मल ही होया करें। मिर्च बाकी म्हारी हरी मिर्च खाण की शुरू तै आदत है। हरी मिर्चां का अपने बेरा अपनी आँख्यां खातर भी बहुत अच्छी हुआ है, सेहत खातर भी बहुत अच्छी हुआ है। लाल मिर्चां ती तो जितना हो सके इतना इग्नोर करो, बिल्कुल इग्नोर तो हम भी कोनी करते, थोड़ी बहुत सब्जी में तो डालां हां, फिर न्यू है साथ में हरी मिर्चां का सेवन भी हम करां हां। यो टाइम था सवेरे सवेरे का। बाहर जो आंगण उंगण सामने थे, गिनी मिनी है ना, इतनी अड़बैद करें हैं ये, इतनी अड़बैद करें। इनकी अड़बैद ने भी खा ली, डुगू ले होगा, कोई मेरा सर पर छोड़ देगा, कोई खोया पे छोड़ देगा। मैं कर लेण दो धंधा, मैंने भी तो काम है सारा सारा, वो काम करके दो तो ये गिनी मिनी होगी, दो या डुगे डुगले होगे, और एक चुटकी होगी। मैं तम तो पांच पांच बालक होगे, पांच पांच बालकां की मैं माँ बना दी तमने। उम्र तो मेरी इब लग दिखदी कोनी, मैं दो एड्डे एड्डे बड़े बालकां की माँ बना दी तमने, पांच पांच बालकां की माँ, और ऊपर तै अड़बैद इतनी करा, मस्तीखोर इतनी ज़्यादा। भरोटे ऐ लिए थे। अर यो ले आई थी डुगी आपका नाश्ता। अर यो इसा कमीण है पक्का कह्या करै जुण सा, ना तो तोड़ के ल्यावै, अर इसके ल्याए ओड़े खाए ओड़े ना यू छोड़ै। मतलब या चिरांदी रह जाएगी इतने हाण में तो ठा के ना एक मुट्ठी भर के ना बुकता भर के, अर मैं न्यू कहूँगी तोड़ ल्या और खा ल्या, तोड़ ल्या और खा ल्या, ना फिर तोड़नी कोनी। या तो मैं लेके दूंगी या फिर या आपका लेके आवै सवेरे सवेरे अनार और अमरूद, वह खोस के ना खा जाएगा। और इसकी या एक तो मम्मी ले तू खा ले, पापा ले तू खा ले, इसती देऊँ कोनी, यो मेरे सारे खा लेगा, फिर भी इसती खुआवेगी। या इस दिमाग की छोरी है जमा। यो टाइम हो लिया था शाम का ही। शाम के टाइम में मखा सवेरे सवेरे तो ओस घणी हो जाया करे है, और एक तो मखा जो भिंडी के पेडे पड़े थे, उड़े की साफ सफाई कर लें। प्रधान जी तो लाग रे थे साफ सफाई करने खातर, और मैं मखा तोड़ दियो भिंडी, क्योंकि सवेरे सवेरे ओस में है ना सारे तो कपड़े भीज जावे हैं, पैर भीज जावे हैं, कच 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 हो जावे। इस करके ना मैंने अपना करके प्रोटेक्शन के साथ में हाथां में ग्लव्स ग्लूव्स पहन लिए थे। गर्मी नहीं होती, मैं आज ही जमा कसूती होऊंगी। मतलब बालां का और जूड़ा बांध लियो, नहीं है बाल और दुखी करेंगे। ऊपर जूड़ा बांधे पाछे नहीं होण लगदे बाल हैं कि नहीं है। वो काम होया करे, बोले लुगाई की तो गुद्दी पाछा मत होया करे, और मत सारी की सारी जूड़ा में पैक होगी। या कहने की बात है, कितनी परसेंट इस बात में सच्चाई है, कितनी परसेंट नहीं है, कमेंट बॉक्स में ज़रूर बता दियो। किसे लागे आपने अपने व्लॉग यानी वीडियो, वो भी कमेंट बॉक्स में बताने का अपना हक है आपका। चौकीदार गेला रहोगा, मेरा रहो या प्रधान जी का या डुगू का, म्हारा तीनवां का तो एट ए टाइम। मैं चाहे कितनी दूर कौन सा खेत में जा लूँ, लेकिन या गेला गेला रहोगी। और एक और बात है, दूसरे कुत्त्यां तै फिर इसकी रक्षा करनी पड़े। इब न्यू मतलब दूसरा एरिया में जावे कुत्ते तो आपने बेरा है कितने भौंक्या करे, कितने करया करे, फिर इसकी रुखाल राखनी पड़े पाछा, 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 पाछा। मैं होने तो चाहिए कुत्ते भाई, म्हारी खुद की रुखाल करण खातर करनी पड़े हमने थारी रखवाली। लेकिन के करें, मानदी भी कोनी, इतने धमकावां करां, फिर भी किते भी जावां, चाहे भरोटे लेण जावां, चाहे कौन से खेत में जावां, गेला, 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 म्हारा तीनवां को तो रवा ही रवा है। इतनी गर्मी में भी हम भरोटे लेण जाया करते, प्रधान जी दूसरा खेत में जाया करता, तो इतनी गर्मी में बाजरा में गेला गेला। मखा वो काम हो रहा, बुगला मेरे आपकी आई, तू क्यों मरी बटेर, मखा तू क्यों मरण लाई रे बेफालतू के, हमने तो भरोटे काटने हैं। यो टाइम हो रहा था शाम का 10 बजे का। इब जबकि गर्मी वगैरह ज़्यादा हो रही है, तो डुगली आपका पापा ने कहा कि तन्ने भी म्हारा ही रूम में सोणा है, क्योंकि इसमें ठंड और उसमें गर्मी है। एक बात तो सही है भाई, बाप की तो बेटी होया करे, उसमें कोई शक नहीं। मतलब डुगू कदे भी न्यू कोनी कहा, "पापा एड़ै आके सो जे, म्हारा कमरा में गर्मी आ रही है।" अरे या धक्का तै खींच खींच के ल्याओगी, "ना पापा तू म्हारा कमरा में चाल, ना पापा तू म्हारा कमरा में चाल, एड़ै नहीं, एड़ै गर्मी हो रही है।" गिनी मिनी खेलण लाग रही थी खूब, यानी पांच सदस्य, पांच नहीं हमें, छह सदस्य हो रहे, गिनी मिनी, मैं, डुगू, डुगली। न्यूज़ देखण थी, डुगू करण लाग था होमवर्क, मैं करण लाग थी अपना फोन का काम, और यो भी फोन चलावै था, फिर भी ये गिनी मिनी खसूती खेलण लाग थी। इनती बेरा ठंड में मजा आवे है। बाहर तो ये भी जाया कर राजी कोनी। बाकी म्हारा सोण का टाइम है ज़्यादातर 10 बजे का, घणे तै घणे 10:30 हो जाया करें, इससे ज़्यादा लेट हम करया कोनी करते, क्योंकि बच्चां का आगे आगे रूटीन बिगड़े। अगर इब भी इनती लेट सोण लागेंगे तो आगे आगे अपने पता है, फिर तो अपनी मर्जी के मालिक हो जाएंगे, और भी लेट लेट सोना, फिर लेट उठना, वो रूटीन भी बिगड़े है, शरीर भी बिगड़े है। तो इस करके ना आदत यह डाल रखी है, तम दिन में सो या तम ना सो, लेकिन 10 बजे सबका, किसी का हाथ में फ़ोन नहीं होनी चाहिए और एलईडी या भी बंद होनी चाहिए, चुपचाप सो जाओ, अपने आप नींद आ जाओगी। तो वो रूटीन इनने भी पकड़ रखे है। तो इब यो भी, मतलब म्हारा रूम में सोण लगे तो थोड़ी सी लेट तक बातें होंदी रहा करे, गल्ला गिनी मिनी खेले जा, बस न्यू टाइम होंदा रहे। यो टाइम होता सवेरे सवेरे 4 बजे का। 4 बजे उठते साथ के करया करूँ, धुआं करया करूँ, क्योंकि मच्छरां का बेरा अपने कितना कसूता काम हो रहा है, मच्छर खूब हो रहे हैं। ऊँ तो इतनी जरूरत कोनी पड़ती, लेकिन आज के करया था, यो जो गिरधारी लाल तुड़वा के ने बाहर आ रहा था, इसने मच्छरदानी भी पाड़ दी और भीतर मच्छर बड़ रहे थे सारे के सारे, खे खींडा करके ने, मतलब, मखा इब जक लेण देवे कोनी, जो मच्छर है मैसां ने, मच्छरदानी भी लगा ले वहाँ, पंखे भी हैं, और फिर भी मच्छर तो होया बिना रहंदे कोनी। इस करके ना मैं चाह पानी तो पाछे बनाऊंगी, पहला धुआं कर आऊँ, इतने मैस थोड़ा सा रिलैक्स हो जाऊंगी, मैस मूस नहीं रहा करांगे। फिर मैंने मेरे खातर बनाई चाह, और कोई उठा कोनी करता सवेरे सवेरे, तो इस करके मेरी मेरी बना लियो। माइयाँ देख सारे के सारे जमा न्यू नी करा, घोड़े या घोड़ी बेच के सूते हैं, वो आपकी खाट पर सूते हैं, दोनों आपका बेडा पर सूते हैं। मखा फरमाओ तम तो आराम, मेरा राज में। फिर न्यू उठ के नहीं अभी अपना अपना काम पकड़ ले, मैं कहने की इतनी ज़्यादा जरूरत कोनी पड़ती। मुँह सवेरे सवेरे ऐसा हो जाए, आधी आँख खुल, आधी खुलदी कोनी, और ऊँ भी मेरी तो आँख जमा लाल होई उठा करा, मखा किमें तो पहला मेरी नीली आँख से, और किमें सवेरे सवेरे उठूँ मुँह पे स्वेलिंग और लाल होया बिना रंदी रंदी कोनी। चाह बना के ल्याई थी मैं, जब ये साथ में रई लगा आई थी, घी भी आ लिया था। और फिर मखा इब इनको उठण तै पहला धार और काढ़ ल्याऊँ। फिर ध्यान में आया, उतरी का धार किसकी काढ़ के ल्याओगी? वो शेर बहादुर तो चुंगाए चुंगाए बैठे हैं, गोरां की धार हम काढ़े नहीं करदे। इब के करां, मैं रह लिए चाह भी ना, ज़्यादा दूध हम रख्या कोनी करदे चाह का, बाकी रखना तो चाहिए ज़्यादा। मखा देखांगे, करां किमें न किमें तो जुगाड़। घी का काढ़ लिया था, घी काढ़ के ना एक डकेची भर के तो धर दी थी फ्रिज में, लासी की, क्योंकि फिर और लेण आले भी आवे हैं। डुग्गी ने बेरा हुंदा कोनी, सारी लासी गैल दे, फिर म्हारा खातर लासी बचदी है कोनी। एक डकेची भर के ने धर दी फ्रिज में, बाकी छोड़ दी थी डेगचा में। मखा इब जो भी दो आवे, चार आवे लेण आले, उन खातर फटाफट एड़े के एड़े घाली जाओगी और म्हारी तो नुक की न्यू सेव रही जाओगी। नहीं कई बारी हट्टे होया करे, पानी गैल रोटी खानी पड़या करे। यो टाइम रहा 10 बजे का। अब मैंने प्रधान जी ने जाना था गोड्डा नुआण खातर। डुग्गी आपका ले आई थी नाश्ता पानी, अमरूद तोड़ ले आई थी। अमरूद दिखण में आपने ग्रीन ग्रीन दिखदे होगे और ये अनार, लेकिन खाना में ये बहुत गजब के टेस्टी। अनारा में तो इतना मतलब खास टेस्ट कोनी, थोड़े से करड़े ज़्यादा मन्ने लागे हैं। छोटे हैं ना, फिर भी ये भीतर तक इतने लाल हो रहे हैं, लेकिन थोड़े से कड़क हैं इसके दाने। मैंने मेरा सूट काट लिया था। अर या डब्बी मैं आपते बता दूँ, म्हारा जो काला नून डालण खातर डब्बी कौन थी, जो छेदां आली होया करे, या दवाई की डब्बी आई थी, इसमें धो के ना इसका ढक्कन में छेद करके ना एक नंबर की डब्बी बन गई। नहीं तो जो काला नून था ना, न्यू ए रुलदा हैंडे जाया करता। रुलदा के तो के पैकेट में रोर, अरे इजीली भी लिकड़ जाए, बाकी तो सीलन का टाइम हो रहा है, सारी चीज़ में सीलन हो रही है। आपने बेरा ही है। और जो अनार में और अमरूद में काला नून गेर के, यानी ब्लैक साल्ट डाल के ना खावे नी तो गजब टेस्ट आवे जमा। अभी डुगली, मैं अनार तो खा लेता हूँ और दो चार पीस मैं तो अमरूद के खा लूँगी। आया पछे फिर बनाऊँगी रोटी। यो ही 9:30 का टाइम हो रहा होगा आराम तै, मखा आमे बैज के ने इतने गोड्डा नुआ आऊँ मैं तेरे पापा जाके ने। आई मैं ऐ ली थी, 11:30, 11 बजे ऐ ली थी। फिर वाई साग पानी की तैयारी कर ली। और आज म्हारे शेरा और चुटकी, मतलब दोनों के दोनों के रस्से ये देख खराब हो रहे हैं। डुग्गी पे मंगवाए थे सवेरे सवेरे, मखा रस्से लेके आइए। पहला मेरी माँ जुया करदी ना, जब तो आ बैंट दिया करदी, ल्याण की जरूरत ही नहीं पड़ा करदी। या ले आई दो रस्से बने हुए, 30-30 का एक, 30 के एक, मतलब 60 के दो लेके आएगी। और मैंने इस तै न्यू कहा था तो 8 फुट सिर्फ ये रस्सी रस्सी ले आई, गलामे तो इनके पड़े हैं। तो इस तै न्यू कह दिया कटरुआ के रस्से दे दो, तो उसने दो बना के दे दी, उती बेरा कोन था। फिर एक तो मैंने धर दिया न्यू का न्यू, अर जे एक बना राख्या था नी, उसमें तो दोनुआं के गळां में तो थे, बस यां रसे रसे बण गए। अर मोहतरमा धूप में भी नहीं उठेगी, इस दिन न्यू कहवांगे नी, उठ जे चुटकी, उठ जे चुटकी, लेगी नहीं, अपनी मर्जी की मालिक है। अर यो शेर बहादुर आराम तै आड़ै बैठे। किसे लागा आपने अपने व्लॉग, लाइक, शेयर, कमेंट करना तो आपका बना है। अगर कोई कमी हो तो भी बता दियो, अगर अच्छा लागे तो भी बता दियो, बुराई भी बताया करो और अच्छाई भी बताया करो। जो चैनल पर नए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो, ताकि नोटिफिकेशन आपका फ़ोन में टप देसी आ जाए और जो नई वीडियो अपडेट हुआ है, वो आपने बेरा पट जाए। हम तो इतना ही कर सकां, आप सिर्फ कमेंट करके हमने मोटिवेट कर सको, क्योंकि हमने भी तो बेरा पटना चाहिए आप कौन कौन और कड़ै कड़ै तै हो। Thank you.